राज भैया, सबले पहले तो आप ला जय जोहार है और जय जोहार। आप मन ला भी जय जोहार। जोहार, जोहार। जी, 3 तारीख को कोई खास कार्यक्रम होने वाला है, हमन सुने हैं तो आपके पास आए हैं, तो आप का बताना चाहू, का कुछ खास बात होने वाला है? सबसे पहले आप सबो झन ला राम राम, जय जोहार। संगवारी हो, आप मन सब जानत हो कि अभी आज से 3 साल पहले फिल्म जोहार छत्तीसगढ़ के निर्माण होए रिहिस हवय, जोन छत्तीसगढ़, छत्तीसगढ़ी, छत्तीसगढ़ियावाद के ऊपर निर्माण किए गए रिहिस हवय। वो पिक्चर ला फिर से एक बार जनता मन के इतना ज्यादा डिमांड के हवय कि ओला देखते हुए हमन जो है ओला फिर से एक बार ओटीटी प्लेटफॉर्म में लाए के सोचत हवन, जो हमर खुद के जोहार टीवी नाम से एक ऐप हमन निर्माण करे हवन। वो जोहार टीवी ऐप में हमन जो है फिल्म जोहार छत्तीसगढ़ ला लेके आवत हवन। तो 3 तारीख को छत्तीसगढ़ राज्य के जितना भी हमर यूट्यूबर संघ के साथी है, यूट्यूबर संघ के जोन साथी भाई है, ओमन ला हमन हर निमंत्रण दे हवन। ओमन ज्यादा से ज्यादा संख्या के साथ आवे और हमर ये यूट्यूब और ये जो ऐप हरे, एमा का का चीज आने वाला है, कैसे हम लोगन तक ये पिक्चर ला पहुंचाबो, काबर के पिक्चर हर ऐसे प्राकृतिक आपदा आगे जेकर कारण से 50 दिन चले के बाद में पिक्चर ला स्थगित करे के रिहिस हवय। पर छत्तीसगढ़ में पहली ऐसे पिक्चर है जेन क्रांतिकारी साबित होइस, 50 दिन चलिस। छत्तीसगढ़ के पुरखा, छत्तीसगढ़िया, हमर समाज के जितना भी नेता, अधिकारी, मंत्री, यहाँ तक कि हमर छत्तीसगढ़ राज्य के सीएम भी जो है पिक्चर ला देख करके बहुत गदगद होए रिहिस हवय। और आने वाला समय में पिक्चर जो है एक बार अउ अभी छत्तीसगढ़ियावाद जैसे लहरात है छत्तीसगढ़ राज्य में परचम जो है, तो फिर से एक बार छत्तीसगढ़ियावाद लहरात है। एकर खुशी में भी हम चाहतन कि ये पिक्चर ला गांव-गांव, जन-जन तक पहुंचावन। अच्छा, एकर पहले भी बहुत सारा एप्लीकेशन आए हवय, फिर आपके एप्लीकेशन में का कुछ खास बात है जेकर वजह से आप मन अपने एप्लीकेशन तैयार करके ओमा फिल्म डालत हो, यूट्यूब चैनल में भी डाल सकत हो, लोगन के ये ऊपर मन के कमेंट्स लिखे, तो एकर बारे में आपको का कहना है? आपके कहना बहुत अच्छा हवय। पहले भी बहुत सारा ऐप हवय, आए रिहिस हवय मार्केट में, बहुत अच्छा चलिस भी हवय, पर कुछ कारणवश कुछ ऐप जो है आज बंद करना पड़ गए, स्थगित करना पड़ गए। पर मोर जो ऐप हवय वो कुछ खास है भी और नहीं भी, दोनों चीजें हवय। अभी मैं एक ट्रायल करना चाहत हूँ कि छत्तीसगढ़ में एक ऐसे ऐप लाया जाए जो परमानेंट हम चालू करन और परमानेंट चलत रहे। ओमा मोला जहां तक लगथे कि मोर पास में ऑलरेडी मैं अपन पूरा टीम सेटअप खुदे रखे हूँ और वो ऐप में जोन भी प्रॉब्लम्स होही हमर जनता के, जो भी कमेंट्स होही, कोनो भी प्रकार के प्रॉब्लम होही, ओला तुरंत तुरंत ओला सॉल्व किए जाही। सबसे बड़े चीज अब एक टीम, जो टीम के जरूरत पड़थे हमर ऐप के जोन निर्माण करथन तब, वो ऐप के जो निर्माण के लिए हमर पास में भरपूर टीम हवय और जैसे भी ओला देख करके हम जो है तुरंत तुरंत ओकर जो है सॉल्व करबो, जोन भी मतलब प्रॉब्लम आही तेला लेकर के। एकर वजह से एला विशेष खास करके अपने ऐप में ही लॉन्च करे के विचार करे। एकर पहले भी वहाँ कुछ डले नहीं है और का का आने वाला समय में का का आ सकत हो एप्लीकेशन में? एप्लीकेशन में त अभी हाल फिलहाल ऐसे अगर बात करूँ तो जोहार छत्तीसगढ़ पिक्चर है अभी फिलहाल। एकर साथे साथ में अभी दो तीन मोर और भी तैयारी चलत हवे, बहुत जल्दी आप मन के बीच में लेके आहूँ मैं हर। अभी जैसे कि मैं बात करूँ तो मोर पिक्चर अभी नेक्स्ट सीजीएफ हवे, जेला आप मन जानत हो, आना है पर कुछ कारणवश अभी रोक के रखे गए हवे। अभी ओकर स्क्रिप्ट के निर्माण पूरा हो चुके हैं, बाकी अब स्टार कास्टिंग तैयारी करना है, ओकर शूट के भी लगाए के बहुत जल्दी हम तैयारी करबो ओकर भी। तो ऐसे लगातार हवे। और कोई भी साथी भाई मन अगर कहीं हमर ऐप अगर सक्सेस हो गए और सक्सेस हो जाही करके तो हम प्रयास करके आज हमर खुद के ओटीटी में लेके आवत हन। सक्सेस होही मतलब मान के चलो हम छत्तीसगढ़ के जितना भी हमर संगी साथी कलाकार भाई मन ला एमा ऐप में जो है 10-10 मिनट, 15-15 मिनट के वो अपन पिक्चराइजेशन कर सकत हे, कोनो भी अच्छा अच्छा संस्कृति ला उठा करके, स्क्रिप्ट ला उठा करके, ओला हम फ्री में एमा मौका देबो कि वो अपन वीडियो ला बनावे और फ्री में हमर पास लेकर के आ करके दे, हम ओला फ्री में चलाबो। अच्छा। ये मतलब विचार। अपन जो कंटेंट है बढ़िया से बढ़िया वाला तैयार करके लेके आए, आप जी। एप्लीकेशन में चला सकते हैं। बस, बस, वो कंटेंट हमला समझ में आना चाहिए, कंटेंट बढ़िया होना चाहिए, कंटेंट, हाँ, बस, बस, कंटेंट अच्छा होना चाहिए, छत्तीसगढ़ राज्य के ऊपर होना चाहिए और अच्छा कंटेंट रही तो बिल्कुल हम मौका देबो, यही सोचे हवन। जी सर, आप कुछ कहना चाहू? हाँ, जोहार। जैसे आप मन जब जानत हो, अभी मीडिया प्लेटफॉर्म में इतना चलत हे जोहार छत्तीसगढ़ पिक्चर ला, फिल्म ला लगाए बर, वही ला देखते हुए हमर राज भाई हा एक ऐप लॉन्च करत हे, जेला आप अपन घर में अपन मोबाइल में देख सकत हो। जो आज के डेट में शायद 90% छत्तीसगढ़िया मन हा अभी वो पिक्चर ला देखे नहीं। कुछ कुछ आदमी है, वो समय अब महामारी जो आए रहिस, वो समय जो कोरोना, ओकर वजह से ज्यादा झन देख नहीं पाए रहिस हे। लेकिन अभी जो प्लेटफॉर्म में हमन लात हन ऐप के माध्यम से, अब ऐप के माध्यम से लात हन तो हर आदमी के पास तो मोबाइल रथे। और हम यही आप सबसे अनुरोध करत हन, गुहार करत हन कि आप वो ऐप ला अपन मोबाइल में डाउनलोड करो और वो जोहार छत्तीसगढ़ ला बिल्कुल व्यू दो और देखो, और छत्तीसगढ़िया वाद के ऊपर बने हे, वो छत्तीसगढ़िया वाद ला गहराओ। छत्तीसगढ़ में ये छत्तीसगढ़िया वाद गहराना बहुत जरूरी है। जी सर, आपका कहना है? बस भैया, मैं ये बोलना चाहूँ कि जोहार छत्तीसगढ़ पिक्चर एक ऐसे पिक्चर है ऐतिहासिक, जो आज तक छत्तीसगढ़ी पिक्चर बहुत बने हैं, बहुत सारा बने देखे हन, लेकिन जो ये पिक्चर है, छत्तीसगढ़िया मन पर कैसे अत्याचारी होथे, नेता मन कैसे करथे, जी, जी। ऐसे सब ला दे हे। तो पिक्चर ला अपन ऐप से डाउनलोड करहू, ये पिक्चर के भरपूर मजा लू घर बैठे। जोहार भैया। जी भैया, तो 3 तारीख का अगोरा है किसी बस मैं कार्यक्रम कहाँ होने वाला है सर? ये कार्यक्रम हर होने वाला है हमर डंगनिया के आगे लाखे नगर चौक बैस भवन में होने वाला है। कार्यक्रम 11:30 बजे से शुरुआत हो जाही, ओकर बाद से हमर पहुना मन जब तक आही तब तक के कार्यक्रम रही। और ये कार्यक्रम ला बहुत सुंदर ढंग से हम आगे बढ़ाबो। और मैं सबो झन ला निमंत्रण देना चाहता हूँ कि आप मन ज्यादा से ज्यादा यूट्यूबर भाई मन मोर आवव और आज हमला एक साथ होए के जरूरत है फिर से। और फिर से नहीं, हम जीवन भर, हम जब तक हमर जिंदगी रही तब तक हम चाहतन कि सब मिलजुल के चलन, एक दूसरे ला सपोर्ट करके चलबो, तो आने वाला समय में कहीं ना कहीं हमरो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री, हमर ऐप जोन सोचे हन विचारधारा करके, वो हर कहीं ना कहीं सक्सेसफुल होही। और सक्सेस करे बर आप सब मदद करो, आप सबके आशीर्वाद के जरूरत है और मया दुलार देवो और ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब भी करू, लाइक भी करू और हर आदमी तक कोशिश करो बगराए के, काबर जितना ज्यादा बगराबो, जितना ज्यादा हम लोगन तक पहुंचाबो, उतना ज्यादा हमर ये जो है व्यूअर्स बढ़ी, सब्सक्राइबर बढ़ी और ओकर से फिर आने वाला समय में जो हम सक्सेसफुल लेकर के आत हन ऐप ला, वो बिल्कुल सक्सेसफुल होही। ठीक है सर, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय जोहार।